ए बलमुआ रतिया के नींद पिलुआ परी हो जा जा अच्छा रहुआ बताई मरद कहीं कहे जे पिलुआ परी इ त मेहरारून के भाषा जे जा जितने सताओ तरह देह में पिलुआ परी हई बताई कौन प्रेमी अरे भाई कहता जा पिलुआ परी सटलू कटलू नोचलू जा पिलुआ बाप रे भाई जतना बड़ी सब भातार मार अगर भातार सनी डांट देनी आय हाय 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 अरे हम तोरा के जानत नहीं कि रे तेहिन हाइस रे हाय निमन वाला तिया हाय बिया हाय बाप रे बाप तू इन बांधवा पो ये भोजपुरी नेचुरल हो ये सब जाने के परी खूब हंसत रही तो दांत खोली तो अच्छा मुफलारा बार और क्यों छीन लल बना आई धर्मेंद्र सिंह के करनी हो रोकी जब आइए गोल बात ली एकरा के मोहकत रहे सर्दी ना हो अब रुआ के चटनी सुनाओ तनी तो चटनी कौन बा चटनी बा हाई कुली चटनी यहाँ के गाँव तनी सब चटनी में ना है उ टेंशन में आवेला तगिया लगावले रे फुहरी अब का अफसोस कैले बाड़ू बिगाड़ के अब बनावे चलू हो तगिया लगावले रे फुहरी अरे अपना चुनार में अब कैसे गिरी जी के घर में पियावा के घर में अब कहाँ वही कुए फुहर आई छूटल छूटल दाहर धर्म हो तुअरा बोला के केहू के रखत नहीं खूब भरम हो लबदा गिराई पियावा ओई दिन लमहर में अब कैसे ओई मेरे फुहर पियावा के घर में अब कहा तरह केसिया छू देबनु तो लद लद जवाब गिरेला अब हमार चटनी कौन बा यहाँ के चटनी यहाँ के लग रहो हमने के हमार यहाँ के अपन वैरायटी बा जानता नहीं सरपंच साहब ये बेरा दुकानदार गहकी से कंपटीशन नहीं करो ना राउर चाय निमन बिकाता नु तो जा कर राती का रुआ गुमटिए में आग लगा उ प्रयास होने के हमू ओकरा ले निमन बनाई ना ओकर केतली चोरा ली
अरे प्रयास कर जे हमरो गहकी आओ। अब बताई गोरख बाबू के नाम होके दाम होके मकान बनल होके उठाए तो हमार मकान बन जाई ना ए सब प्रयास कर, टेंशन ना कंपटीशन कर, वाह तब आगे बढ़े के मौका मिली। ना जी झूठन को नहीं है ना जी चटनी कौन बा? कौन बा? एगो पति बड़े प्रदेश में, पत्नी बाड़ी घर में। कौन पति? चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनावेला पति। अब ली सब एक फाक दिखाई है। ते अपने मेहरारू के कौन पति है रे? आज भर दाढ़ी बनावेला बुझली। हजाम ओहो हजाम हो तब तो अपना मौगी के दाढ़ी बनावे लो, एकदम मसाज करे लो, हाँ हाँ है ब्लीचिंग ओलीचिंग। आई ना और अगरा पछला दोनों छील दी। तो हमार कॉलम काट न दो। सवेरे सैलून पछुड़ी कोची घर बा। सुना भाई छिलवान उनका कुदारिये से खोर दे। अरे हम पति के कहते हैं तते ब्लेड बुझता रे। कावना मेहरारू का मन ना जे हमर बोलमुआ घरे रहती। अरुआ बताई अवध बाबू भले रुआ गिरी जी खातिर गजन सौतनी हम जानता नहीं, लेकिन उनका से जाके पूछल जाता उहाँ के निमन लागत होई खोज बड़े बे मतलब के। अब 3 गो बड़ा जरूरी बा, मुँह अनु जाके बैठल बाड़े। कवन कवन? या त रुई आना त दुई आना त धुई आना त सुखले बताई काना मेहरारू का मन ना जे बोलमुआ घरे रहते, काना मर्द के मन ना हो कि अपना पत्नी के हम संगे रहती। तो मेहरारू कब कब अपना मर्द के खोजेली सजी? होली में, दिवाली में, छठ में, नवरात्र में, लगन में, सब जब मर्जी तब खोजी। तो दिवाली में काहे के खोजेली सा? दिवाली में तार मौगी खोजत हुई, आए है सब कर बोलमुआ आ गई। हाँ हमारा अवध जी कहाँ बानी? ओहो कोनो एटम बम छोड़ता, कोनो नागिन पड़ाका छोड़ता, रौरा घरवा रहती तो तन छुड़छुड़ी छोड़ कोनो छत पर मोमबत्ती कर लेबा, कोनो दुआर पर कर लेबा, रौरा घरवा रहती तो ना नदवा पर तो खूंटुओ पर तो धरती। खूंटा पर देखी तो हंसला से का होला, पूछी ना जे हंसला से का होला। 70,000 सेल्स बढ़ेला बैटरी देहिया में। 70,000 एक बार खुल के हंस दे, 70,000 बढ़ेला। मुहवा बांध कोइला तो हमरा डर हो गई जे कोरोना लेके आ गइलो। हाँ इतना बताई कीमती समय छोड़ के इजाड़ा पाला में लुकाए के आइल बा, टेंशन लेवे खाती कि टेंशन के भगावे खाती। ये इतना देर कम से कम हम दुनिया से गोल के रहो। बोलो मुझे भाभी काहे बैठ के रुआ तारू? जब आओ तन तो देखो तनी कबू झाड़ू लगाओ तारू, कबू चाउर कुटा तारू, कबू गोबर पाथा तारू, दिन भर गोबर फेंक गई। काहे रोता रू भाभी? काहे मत रोवा मत रोवा। अरे बाप रे बाप। अब मत रोवा, अब मत रोवा, ना तो औद बाबू के ऊख गिर जाई। एगो तो सवेरा से छीलते छीलते हार गइल बानी, मामूली या छिलाई कोले बनी का। काहे रोता रू बताओ? ए दीदी मारे बिके धाप हम कहतनी भाभी ते कहतरी दीदी, हम देवर बन के पूछतनी कि दियादिन बन के पूछतनी रे। अब हालत दीदी के चिन्ह जतारू आ लगहिन 3 जना देवर बड़े लोग। जीजा जी ने खने लौकत आगो है जी मुसरवा जीजा जी बन उहे मौगी रुआतिया कहतिया। अच्छा बताओ रुए के कारण बताओ, काहे रोतर ई पूछत नहीं है बताओ। हमर राजा जी 3 साल से परदेश में जाके बस गइल बारे। हम कितनो कहतनी कि अब रउआ घरे आ जाई आ जाई आ जाई, कहतरन हमर फुर्सत नहीं के।
काऊ करना हो कह हम में से डाली। अवध जी जाइए अवध बाबू 3 साल से रोती है बेचारी अलवा गोल भी रोते रोते। प्रमादानी भीम तिवारी बाबा। अच्छा चलिए घनश्याम निमन नाम बा महाराज भगवान के नाम बा में कौन शिकायत बा। हम प्रणाम करतनी बाबा सबके गोड़ लगतनी के भीम जी हमार पहुना मुरारी जी 50 रुपया दल मनी नाम बड़ा सुंदर भाई परिवार में भाई क्योंकि भीम नाम बा क्योंकि मुरारी जी नाम बा आ क्योंकि घनश्याम जी नाम बा। सालादपुर के पहुना हमरा तो बुझ गई सलाद के पहुना। 3 साल से अवध बाबू चल गई बानी कतना तरह पीरा होता जाए अवध बाबू। अरे अलवा गोल भी रोत रोत कैसन तोर बाप सरवा रहे जे बुढ़वा से बिया को देलो रे रोनो के कहतिया का पिया परदेश में बस गइल जाके धानाई गोरख बाबू मुखिया जी हमनी के होखे वाला 26 के इहे के मुखिया बानी। बोल मुआ अरे उतर उतर ना महाराज दुनिया में कुछ बा हंसी के रोवती है बेचारी। पिया परदेश में बस गइल जाके पिया परदेश में बस गइल रात दिन याद बड़ी आवे पलमुआ। उठी ए महाराज उठी दुनिया में कुछ बा ए पलमुआ हो रतिया के नींदी रतिया के नींदी पिया परदेश में बस गइल जाके रात दिन याद बड़ी आवे पलमुआ। राम के करा न भावे ए पलम रउआ हटी नाम सटानु दे हटी ओकर मंत्र नु बा ओम सत ए पलमुआ हो रतिया के नींदी
कोइला गावना चढ़ली जवानी राजा बनल बिया लावना चढ़ली जवानी राजा बनल बिया लावना केहू नाही पाछबा मनवा उदास बा केहू नाही पाछबा मनवा उदास बा अन जल तनी नहीं भावे पलमना तनी से कमर हिलावे के बाद हेलो ताली बजा सब बीमारी भाग जाएगी पिया बिगड़ल जवान पिया बिगड़ल ए बलमुआ बड़ा निरदैया पियावा को सैया बड़ा निरदैया पियावा को सैया प्यारी के प्यारी नहीं भावे पलमना अरे सजनऊ रतिया में रतिया में भले हमनी के सरपंच साहब एकरा के ब्रह्मभोज कहतनी भले हमनी के रोवतनी आज के दिन रोवे वाला ना हो यहाँ के कोई जन्म ले ले रोकब तो ने सोहर होत हुई इत अपन शरीर न छोड़ देनी मलिकवा इंजन निकाल लेलस बॉडी छोड़ देलस और बॉडी कबाड़ में जाओ या गंगा धार में जाओ ऊ अब इंजन दूसरा बॉडी पर चढ़ा दिल बा फिर गाड़ी रनिंग में भी के मरी काहे रोवे कह काहे बाबा हमारे विद्वान रहबे को नहीं वहां के जाना तो नहीं है आदमी के मरला से कभी रोवे के ना आंख से जितने पानी गिरेला आप गोरख बाबू जितने नाक से पानी गिरेला वो आत्मा के पिए के पड़ेला भगवान लागे ले दंड देवे कि हो
ओलीपुर में भेजनी सोहर भइल आय अपन धन ले लेबानी तो लोग रोवता का केहू के कर्जा लेब तो ना देब केहू के खेत बटैया जोतले बड़ तो दखली कर लेब केहू के मकान किराए पर रखल बड़ तो